धर्माणि ब्रह्माण्य आसन्न देहनाकं महिमान पूर्वे साध्या सन्ति देवा ओम राजाधिराजाय प्रसन्नसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं पराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयं तपर्या ईप्सात् सार्वभौमत्सन्धारणात् पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकरायिते तदभ्यस्य श्लोको विहितं मर्दपर्वेष्टारो मर्दस्यापसंग्रहे विश्वे देवाः सभासदेति नाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् तन्नो विष्णु प्रचोदयात् तन्नो रुद्र प्रचोदयात् तन्नो हनुमन्त प्रचोदयात् प्राञ्जलिं समर्पयामि प्रार्थनां करोमि कानि च पापानि जन्मान्तरतानि च तानि विनश्यन्ते पदलक्षणं पदे पदे अन्यथा शरणं नास्ति तमेव शरणं मम तस्मात् कारेण भावेन रक्ष रक्ष परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं जानामि जानामि तवार्चनं पूजां चैव जानामि क्षम्यतां परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च मध्ये पुण्यं हम तव दर्शनात् अदध्यानम्